हेलो एवरीवन, कैसे हो आप सब? उम्मीद करता हूँ खैरियत से होंगे। आज की इस वीडियो में मैं आप लोगों को सिखाऊंगा कि डान न्यूज़ को कैसे रीड करते हैं। क्योंकि आपने ज़्यादातर सुना होगा कि जो सीएसएस की प्रिपरेशन करते हैं और दूसरे जितने भी कंपटीटिव टेस्ट होते हैं जहाँ पर ऐसे राइटिंग होती है, प्रिसिशन राइटिंग होती है, खासतौर पर सीएसएस के जो एस्पायरेंट्स होते हैं उनके लिए भी, और जो बीएससी कर रहे हैं उनके लिए भी, और जितने भी टेस्ट और जितने भी पेपर्स होते हैं, यानी इंग्लिश जो भी सीख रहा है तो उसके लिए बहुत ज़्यादा ही डान न्यूज़ पढ़ना है। इससे सबसे पहले आप लोगों का सेंटेंस स्ट्रक्चर ठीक होता है। उसके अलावा आप लोग आसानी से इसे लिख सकते हो एक हाई लेवल में, अच्छे लेवल में। और आप लोगों को जितने भी ग्रामर है उसके हवाले से, और जितनी भी इंग्लिश के रिलेटेड जितनी भी चीज़ें थी वो सब आपकी क्लियर होती हैं। तो सबसे पहले आपने यहाँ पर वेबसाइट में आना है, आपने लिखना है यहाँ पर dannews.com। यहाँ पर आप लोग देख सकते हैं dannews.com। सर्च करने के बाद बहुत ज़्यादा न्यूज़ आएंगे। वहाँ न्यूज़ आएंगे तो आप लोगों ने कोई न्यूज़ सेलेक्ट करना है। अभी ये 4 घंटे पहले अपडेट हुई है यहाँ पर, ठीक है। पब्लिश यहाँ पर देख सकते हैं, और नासिर इकबाल है, ठीक है। इसके तो सबसे पहले यहाँ पर ये टाइटल दिया गया है। अभी इस टाइटल को किस तरह पढ़ना है। अभी यहाँ पर का इमरान हॉस्पिटल ट्रांसफ़र पीटीआई रेज सबमिट्स कंटेम्प्ट प्ली आफ्टर एससी रेजिस ऑब्जेक्शन। अब यहाँ तक आप लोगों को क्या समझ में है? आप लोगों ने सबसे पहले आपने जो भी पढ़ा है, टेंसेस पढ़े हैं, पार्ट्स ऑफ स्पीच के अंदर इन डेप्थ ने जितने भी उसकी सब टाइप्स पढ़ी हैं। उसके अलावा आप लोगों ने जिन्हें पंक्चुएशन पढ़े हैं और क्लासेस, फ्रेजेस, इंग्लिश के अंदर जो भी ग्रामर थी वो सब आपने देखना है यहाँ पर। अब यहाँ पर इमरान से है तो इमरान के साथ यहाँ पर एस लगाया है, ठीक है, पॉसेसिव है। इमरान हॉस्पिटल ट्रांसफ़र, फिर यहाँ पर ये पंक्चुएशन लगाई, क्यों लगाई ये आपको मालूम होना चाहिए। फिर पीटीआई री सबमिट्स। अब यहाँ पर ये री सबमिट्स क्यों हुआ है, री सबमिट क्यों नहीं हुआ, ये आपने समझना है। कंसेप्ट पिली पिली का मायने क्या है, और यहाँ पर सबसे इंपॉर्टेंट चीज़ वोकेबलरी है। आप लोगों ने ये सारी वोकेबलरी को इंग्लिश में, उर्दू बहुत आप लोगों ने समझना है, ठीक है। अगर आप उर्दू लैंग्वेज हैं या हिंदी है तो आपने समझना है कि पिली पिली का माने क्या है, और एस सी का एब्रिवेशन क्या है, रेजिस ऑब्जेक्शंस। यहाँ पर एस दोनों में एस क्यों है ये आपको मालूम होना चाहिए। अभी मैं थोड़ा नीचे आता हूँ यहाँ पर। अभी यहाँ पर अगर हम थोड़ा पढ़ें तो इस्लामाबाद द पीटीआई ऑन ट्यूसडे रीज सबमिटेड concept contempt of court petition by PTI founder Imran Khan's sister to the Supreme Court against the alleged violation of its August 18 orders for the ex-primer's transfer to a private hospital। अब यहाँ से लेकर यहाँ तक बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट चीज़ें ग्रामेटिकली, ठीक है, बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट चीज़ें। इंग्लिश कम्युनिकेशन और ग्रामेटिकल में बहुत ज़्यादा फ़र्क है, आप लोगों ने ग्रामर को स्ट्रॉन्ग बनाना है। अभी सबसे पहले यहाँ पर द पीटीआई ऑन ट्यूसडे रीसबमिटेड। अब यहाँ पर रीसबमिटेड क्यों हुआ है आप लोगों ने ये समझना है, ठीक है। कंटेम्प्ट, अभी कंटेम्प्ट का मीनिंग क्या है आप लोगों ने सिनोनियम याद करना है, इंग्लिश उर्दू दोनों में। ऑफ काउट पिटीशन का माने क्या है, ये पिटीशन आपने सिनोनियम याद रखनी है, ठीक है। बाय पीटीआई फाउंडर इमरान खान सिस्टर। अभी यहाँ पर इमरान खान सिस्टर क्यों है, क्योंकि ये पॉसेसिव है, ठीक है, इमरान खान की बहन है तो ये हमारे पास पॉसेसिव नॉन है, कोएसिव केस है नॉन की, इसलिए यहाँ पर खान के साथ एसेड हुआ है, ठीक है, इमरान खान सिस्टर टू द सुप्रीम कोर्ट। अब यहाँ पर जितने भी प्रीपोजिशंस हैं आपने ये भी याद रखना है, ठीक है। ये जो आर्टिकल्स हैं ये भी याद रखना है कि ये किन के साथ लगते हैं। बार बार पढ़ने से आपका जो दिमाग होता है वो ऑटोमेटिकली डिटेक्ट करता है ऐसी चीज़ों को। अगेंस्ट द एलिज्ड, एलिज्ड का मतलब क्या है आपने ये समझना है, ठीक है, एलिज्ड। और इसके जितने भी सिमिलर वर्ड्स इनको अंडरस्टैंड करना है। वायलेशन ऑफ इट्स अगस्त 18 ऑर्डर फॉर द एक्स प्राइमर्स ट्रांसफ़र टू द प्राइवेट हॉस्पिटल। यहाँ एक्स प्राइमर्स के साथ यहाँ भी दूसरे इस एडवाइस देखो। हम फिर आगे बढ़ते हैं। यहाँ पर है कि लेटर, लेटर के बाद यहाँ पर पंक्चुएशन क्यों लगी है आपको ये मालूम होना चाहिए। लेटर इमरान सिस्टर, अभी देखो दोबारा यहाँ पर कोई केस है नून की। सिस्टर जुमा खान आल्सो filed filled an application for the yearly hearing of the contempt petition। यहाँ पर बहुत ज़्यादा इम्पॉर्टेंट वोकेबलरी यहाँ पर वर्ड्स आ रहे हैं, ठीक है। आप लोगों ने इनकी वोकेबलरी को जानना है, और उर्दू में भी याद रखना है और इंग्लिश में भी। द कंटेम्प्ट प्ली was resubmitted shortly after the SC Supreme Court returned it after raising certain objections। तो यहाँ पर आप लोगों ने यहाँ पर, क्योंकि इंग्लिश का एक रूल है कि एक सेंटेंस के अंदर हर वर्ड जो होता है वो किसी न किसी ग्रामर के अंदर किसी में फॉल करता है। एग्जांपल के तौर पर यहाँ पर अभी दी जो है हमारे पास दी जो है वो किसके अंदर आता है, डेफिनेट आर्टिकल में आता है। अभी जो कंटेम्प्ट है
یہ یہ بھی کسی مطلب یعنی کس کے اندر آتا ہے، پارٹس اسپیچ کے اندر، یہ آپ نے انڈرسٹینڈ کرنا ہے۔ اور پلی واس ورب پہ ہمارے پاس ری سبمٹڈ، ابھی سبمٹڈ جو ہے وہ سبمٹ کا تھرڈ فارم ورب پہ، ابھی شارٹلی ہے، شارٹ کا شارٹلی ہوا ہے۔ تو ہم نے ان سارے ورڈس کو کم از کم آپ کو معلوم ہونا چاہیے کہ یہ انگلش کے اندر کس چیز کے اندر فال کرتے ہیں، ٹھیک ہے۔ اسی طریقے سے آپ نے ان ڈیپتھ میں پڑھنا ہے۔ پھر ہم پڑھتے ہیں پی ٹی آئی چیئرمین بیرسٹر گوہر علی خان said the Supreme Court register had informed him that the petition was being returned, with one of the objections being that the list charges leveled, leveled against the respondents had not been dispatched. He had also said that the PTI was going to resubmit the petition after removing the objections raised. اب یہاں سے لے کر یہاں تک یہ چھوٹا سا ہمارے پاس پیراگراف ہے۔ یہاں بھی جس طرح میں نے اوپر کہا، اس کو کس طرح ریڈ کرنا ہے، ہر ورڈ کو کس طرح انڈرسٹینڈ کرنا ہے، اور یہاں پر جتنے بھی امپورٹنٹ ویکیبلری ہے ان کو آپ نے بہت انگلش اور اردو دونوں میں سمجھنا ہے، ٹھیک ہے۔ یہاں پر سینٹنس اسٹرکچر کس طرح بنتا ہے، ٹھیک ہے۔ پارٹ اسپیچ کے علاوہ بھی ہمارے پاس کلاز فریز ہیں، ہمارے پاس انگلش کی جتنے بھی امپورٹنٹ چیزیں کنڈیشنل سینٹنسز ہیں، اور ہمارے پاس جتنے بھی ایکشن ورب پہ، ہیلپنگ ورب پہ جتنی بھی چیزیں ہیں، ان سب کو سمجھ کے آپ نے پڑھنا ہے۔ اس کے بعد یہاں پر آتا ہے لاسٹ ویک عمران سسٹر عظما خان ہیز filed a petition before the Supreme Court against authorities for violating the court's August 18 order. In its order, the court had ordered the government to shift to Shifa Imran to Shifa International Hospital, a private facility within 2 days for examination and treatment by a multidisciplinary medical board. تو یہاں تک میں نے اوپر سے لے کر یہاں تک پڑھا کہ اس کو کس طریقے سے انڈرسٹینڈ کرنا ہے، اور کس طریقے سے ووکیبلری کو فائنڈ کر کے اپنے پاس سیو کر کے رکھنا ہے، اور ہر جو ورڈ ہے وہ پارٹس اسپیچ کے اندر یا گرامر کے اندر کس کے اندر فال کرتا ہے، آپ کو کم از کم یہ معلوم ہونا چاہیے۔ جب آپ لوگ یہ سارا ابھی یہاں پر یہ خود پڑھیں، ٹھیک ہے، آپ روک کے یا ویب سائٹ سے جا کے پڑھ سکتے ہیں، ٹھیک ہے۔ یہاں پر ختم ہے، یہاں تک کہ وہ آپ نے کیا کرنا ہے، آپ کی یہ رسپانسبلٹی بنتی ہے کہ آپ نے یہ جو یہاں پر جتنے بھی ووکیبلری ہے اس کو انڈرسٹینڈ کر کے اپنے پاس لکھ کے یاد کرنا ہے۔ اگر بیٹر تو یہ آپ لوگ سافٹ میں نہ پڑھیں، ہارڈ میں جو ڈان نیوز کی پیپر آپ کو ملتے ہیں ان کو اپنے پاس لائیں، لانے کے بعد ان کو انڈر لائن کریں، ووکیبلری کو اپنی کاپی میں لکھیں اور سینٹنس اسٹرکچر کو سمجھیں۔ جب آپ لوگ ایک یہاں سے یہاں نیچے، یہاں سے لے کر یہاں تک نیچے، ابھی یہاں ایک آرٹیکل لکھا ہے کسی نے، ٹھیک ہے، تو اس کو سب آپ سارا جب پڑھتے ہیں، پڑھنے کے بعد کیا کریں، اپنے ورڈس میں آپ کو جو بھی انگلش آتی ہے، ٹھیک ہے، آپ کے پاس جتنی بھی نالج ہے انگلش کے حوالے سے، وہ یہ جو مطلب یعنی یہاں سے لے کر لاسٹ، پہلے سے لے کر لاسٹ تک جنہوں آپ نے پڑھا ہے، آپ کے دماغ میں کیا کنسیپٹ آیا اس آرٹیکل کے حوالے سے، آپ نے اپنی انگلش میں لکھنا ہے، ٹھیک ہے۔ جب آپ لوگ روزانہ اس طرح کرتے ہیں تو 2-3 مہینے میں آپ کی انگلش جو ہے وہ کافی بہتر رہے گی، ایسے لکھنے میں، پریسز رائٹنگ لکھنے میں، اور اب جو بھی کمپیٹیٹو ٹیسٹ میں جو کچھ بھی لکھتے ہیں کافی امپروو ہوگی۔ تو آپ لوگوں نے اسی طریقے سے کیا کرنا ہے، اپنے ڈان نیوز کو سر پڑھنا ہے، اور اپنی انگلش لینگویج کو بائی ایگزامینیشن پوائنٹ آف ویو سے، اور خود کو مطلب یعنی انگلش میں ایک ایکسپرٹ بنانے کے لیے یہ بہت زیادہ امپورٹنٹ ہے۔ تو امید کرتا ہوں یہ ویڈیو آپ کو پسند آئے گی، تو اس ویڈیو کو لائک کریں، شیئر کریں، کمنٹ کریں، اور شیئر کریں ان دوستوں کے ساتھ اپنے جو ابھی CSS کی تیاری کر رہے ہیں، اور جتنے بھی کمپٹیٹیو ٹیسٹ ہیں اور ان کو بھی شیئر کریں، اور جو انگلش سیکھنا چاہتے ہیں ان کو بھی شیئر کریں۔ امید کرتا ہوں میری ویڈیو خیریت سے ہوگی، آپ کو پسند آئی ہوگی۔ تھینک یو سو مچ فار واچنگ دس ویڈیو، ملتے ہیں اگلے ویڈیو میں۔